जय सेवालाल। गोर बंजारा यूट्यूब चैनल माई तमार सेर स्वागत करतो यो। मार नाम दशरथ चव्हाण। आजेर वीडियो माई आपण गोर बंजारा एक वर्णमाला सीरीज करन काई छ आपण स्टार्ट करमेले छा। जेर माई लारे वीडियो माई आपण ट अन मोटो ट कु लिखणो करन केचु। तो आज ये वीडियो माई काई छ कतो ड, नानक्या ड, मोटो ड अन ण कु लिखणो करन काई छ, तमेन आज ये वीडियो माई कंप्लीट माई इन्फॉर्मेशन लिखन दकाळू चुकच। साथ माई हिंदी, कन्नडा अन इंग्लिश माई भी कु लिखणो करन भी काई छ तमेन लिखन दकाळू चुकच। मार चैनल अगर सब्सक्राइब किदे कोनी तो प्लीज मार चैनल तम सब्सक्राइब कर लेणो अन बाजू माई जो बेल बटन छ ओन क्लिक करन काई छ एक लाइक अन शेयर जरूर करणो करन तमार एक म रिक्वेस्ट करतो यो। आता म वीडियो शुरू करू चुकच। तो सेतीन पहिला आज गोर बंजारा वर्णमाला पुस्तक करन छ, तमेन मालूम वेणो, श्री युवराज चव्हाण महाराज, संभाजीनगर, महाराष्ट्र ती काई छ सर एक बुक लिख मेलो छ, विश्वव्यापी गोर बंजारा education mission India करतानी न। जेर माई तमेन 10 लँग्वेजेस साथ काई छ आपण एक गोर बंजारा भाषा तमेन बुक मळ जावच। जेर माई फ्लिपकार्ट, अमेझॉन ये माई काई छ ई बुक तमेन, बुक काई छ इजीली तमेन अवेलेबल जावच। ठीक छ। तो तम जातानी अगर तम इंटरेस्टेड छो तो ई बुक काई छ तम डायरेक्टली तम फ्लिपकार्ट या फिर अमेझॉन येती डायरेक्ट तम बाय कर सको छो। ठीक छ। तो अतराच केतानी काई छ म आज वीडियो काई छ शुरू करू चुकच। तो सेतीन पहिला आज गोर बंजारा भाषा माई ड लिखेर छ आपण, ड, मोटो ड अन ण करतानी। तो ड लिखणो कतो सेतीन पहिला एक आदो गोल अन हनु हनु करतानी काई छ ऊपरेती एक हनु तिरकट लाइन। तो ये गो गोर बंजारा माई ड करन केमाचा। ठीक छ। जुज कन्नडा माई कु लिखच कतो ये गो कन्नडा माई ड। जुज नेक्स्ट हिंदी माई। ये गो हिंदी माई। अन जु इंग्लिश माई। DA लिखे तो काई छ ड करन केमाचा। DA, ई गोर बंजारा माई, ई हिंदी माई, कन्नडा माई, ई हिंदी माई, अनि कतो इंग्लिश माई। जुज सेम मोटो ड कु लिखणो। ई गोर बंजारा भाषा माई मोटो ड करन केमाचा। जुज कन्नडा माई कु लिखच कतो हनु करन हेटेक ई करना करो। नेक्स्ट ई ड वेगो। DHA लिखे तो ड करन केमाचा, DA लिखे तो ड करन केमाचा। जुज नेक्स्ट ण कु लिखच, ण। ण करन केमाचा गोर बंजारा भाषा माई। जुज कन्नडा माई इराणू लिखाचा। हिंदी माई हनु लिखाचा। ई इंग्लिश माई। तो ई गोर बंजारा भाषा माई, ई कन्नडा माई, ई हिंदी माई, अनि तो इंग्लिश माई। तो हनु आपण काई छ ड, ढ, ण, ड, ढ, ण, ड, ढ, ण, ड, ढ, ण, ड, ढ, ण। तो हनु काई छ एक चार लँग्वेजेस माई काई छ आपण नानक्या ड, मोटो ड अन लास्ट माई ण कु लिखणो करन काई छ तमेन आज म ये वीडियो माई के जकोण। तो ई वीडियो अगर पसंद आए तो तम लाइक करनो, शेयर करनो अन प्लीज मन सब्सक्राइब कर लो अन वीडियो पसंद आए तो इन शेयर भी करनो करन तमार रिक्वेस्ट करतो यो। आता म वीडियो खत्म करू छू। जय सेवालाल।